का होगे तोला रे? पड़वा कस नरियावत आवत हस तैं हा। का होगे तोला? कामा लगा डरेस रे? का होगे बेटा? कामा गिर के आगेस? कामा झपा के आगेस रे? हाँ? ददा, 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 मैं ना बइला ल हुमेल दे हवं। आय? ते गोला ढिलास रे, जेमे ते बइला ल ते हुमेलबे? जब गोठियाबे, तब आय के बाय गोठियाबे ते ह। चल, कहाँ कहाँ लगा के आगे हस ते ह? शहर ले डॉक्टरीन आय हे, त ओखर तेन देखा के लाहूं मैं। चल। नमस्ते मैडम। नमस्ते, नमस्ते। अरे बाप रे, ये क्या हुआ? होय नहीं है मैडम, लगे हवय। आ चुप न रे लपरहा, नहीं तो लफ लफ बोलत रहिथस तैं। हाँ ठीक है, बैठो बैठो उधर। बैठे बर नहीं आहन मैडम, देखवाए बर आए हन। चुप नहीं एक रे, लफ लफ मारे भर के हस तैं हा। बस लफ लफ बोलने का, बोलना है। अच्छा हाँ ठीक है, क्या हुआ बताओ। देख बेटा, वो शहरनी मैडम हे, डॉक्टरीन हे, अउ तैं हिंदी में बोलबे तैं। हाँ। हिंदी में बोलबे। हाँ दादा, हाँ, हाँ। है ना? हाँ, हाँ। हाँ, अउ जैसे जैसे पूछही, तैसे तैसे तैं बताबे तैं। हाँ दादा, हाँ, हाँ। है ना? हाँ, हाँ। बढ़िया से बताबे तैं। हाँ। अच्छा हाँ ठीक है, क्या हुआ बताओ। वो क्या है मैडम, मैं रास्ता में रेंग रहा था, ओतके बेर बइला आया और बइला आके ना मेरे को हुमेल दिया, और जब हुमेला ना तो मेरा हाथ गोड़ पूरा छोला गया। क्या हुआ, क्या बोल रहे हो, कुछ समझ नहीं आ रहा है मेरे को। मरखंडा बइला अइस, जोर से हुमेलिस, हाथ गोड़ छोला गे। अउ काला बताओं? अरे क्या हुआ भाई, ठीक से बताओ, मेरे को समझ नहीं आ रहा है। हाँ। देखे दादा, तो अतका पहले मैं बताते हूँ मैडम, धुन में ददरिया गावत हूँ। तो मेरे को कुछ समझ नहीं आ रहा है, तो क्या करूँ मैं, बताओ। देख ले दादा, यहाँ सबो रामायण खतम हो गे अउ राम सीता कोने कहात हवे, अउ बता कहात हे, यहाँ पूरा बता डरे, अउ काला बताओं मैं? भाई हिंदी में बात करो ना, तो मेरे को कुछ समझ नहीं आ रहा है। हिंदी में बोलो ना भाई, मेरे को कुछ भी समझ में नहीं आ रहा है। पढ़े लिखे नहीं हो क्या? का कहिथे? हिंदी में बोल कहात दादा, हिंदी में बोल कहात हे। तहूँ फर्राटे मार, तहूँ हिंदी में बोल तहूँ। हव, अइसने में तो हमर नाक कटही दादा। हाँ, हमर नाक कट जाही बेटा। तहूँ बोल। चिंता मत कर दादा, मैं तोर बेटा हरंव। हाँ। मैं तोर नाक ला कटन नहीं दंव मैं। बिल्कुल, बिल्कुल। हव दादा। हाँ, बढ़िया बोल बेटा। हाँ, हाँ। बढ़िया बोल, जा, जा। दादा। हाँ। मैडम मोला हिंदी में बोले बर कहिथे। हाँ। अउ मैं हा हिंदी का अंग्रेजी में बोल के देखा। हाँ, एक नंबर बेटा, एक नंबर, एक नंबर, एक नंबर। बोल बेटा, हाँ, बोल, हाँ। बोल। हाँ, बोल बेटा। सुनो मैडम। हाँ। Cow is husband, मारिस सिंघड़ा, माई जांघड़ा, result I am लंगड़ा। एक नंबर बोले बेटा, एक नंबर बोले, एक नंबर। बेटा काकर हरव। हाँ, एक नंबर बोले। अच्छा बोले बेटा, अच्छा बोले। चुप रहो तुम लोग, हिंदी और अंग्रेजी का दही का मही कर दिए। कहाँ कहाँ से आ जाते हैं ये लोग। मेरा तो वैसे आएंगे मरीज तो मेरा तो दिमाग ही पागल कर देंगे ये लोग। ये लो दवाई, अच्छे से कूट लेना, फिर लगाना। जी मैडम। हाँ। जी मैडम। चल बेटा, चल बेटा। चल दादा, चल। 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 सुनो, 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 अच्छे से कूट लेना, फिर सुबह शाम लगाना। शहर के डॉक्टरों को गांव में डॉक्टरी करना बहुत मुश्किल है भाई। हाँ मैडम, हम सब समझ गेन। देहात के मन ला, हमन ला एकदम अड़हस समझथे। देखे दादा, हमर बात ला अपन खुद समझ नहीं सकत हे अउ हमन ला कतका समझात हवे। चल दादा। चल, चल। चल बेटे, चल, चल। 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 चल, अब संझा तो बेरा होगे। अउ दवाई ला लगाए के बेरा होगे हे। लेकिन डॉक्टरीन ह केहे हे, अच्छे से कूट लेना, फिर सुबह शाम लगाना। बने कूट लेबे, कूट लेबे तभे लगाबे केहे हे। कामा कूटंव, कामा कूटंव? No, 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 no. अच्छा, पहली कूटी ले। ए दाई वो, ए दाई वो, ए दाई वो, ए दाई वो। ए दाई वो, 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 बचा दाई, बचा दाई, ए दाई, ए दादा, ए दादा, ए दाई, ए दाई। डॉक्टरीन, रोने के आवाज आवत हे। हाँ, चलो ठीक है, जाके देखते हैं। चल तो। चलो। अरे कैसे करो, कैसे करो, बच्चे को मार डालोगे क्या? अरे कैसे करो, कैसे करो, बच्चे को मार डालोगे क्या? हाँ, देखो मैडम, वो कैसे कर रहा है, देखो तो। अरे कैसे कर रहे हो, बच्चे को मार डालोगे क्या? ये क्या कर रहे हो, बच्चे को मार डालोगे क्या? सहीच कहेस मैडम, पहली कूट लेबे, तब फिर लगाबे ऐसे के। तो तभी मैं कूटत रहेंव मैं। फिर पकड़ लिए, दो इसको। चलो इधर आओ। ओहो, भारी अड़हस गा तहूँ हा। अरे ते जैसे मैडम ह बोले रहिसे दादा, वैसने मैं करत रहेंव मैं। तहीं तो बोले रहिसे मैडम, तैं वो कूट लेबे। मैं उसको कूटने के लिए नहीं बोली थी, बच्चे को क्यों कूट रहे थे आप? ये क्यों होता है? ये इसलिए होता है, ये अज्ञानता का कारण है। अगर आप पढ़े लिखे रहते तो मैं दवाई को कूटने बोली थी, बच्चे को कूटने नहीं बोली थी। जो आपके साथ हुआ है वो आपके बच्चे के साथ ना हो। अब ये तब संभव है जब आप अपने बच्चे को पढ़ाओगे, तब संभव है ये। जी मैडम। हाँ, अज्ञानता के कारण ये सब हो रहा था, इसलिए आप अपने बच्चे को पढ़ाइए और आगे बढ़ाइए। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।